हाई टोपी देख के झुझुआई मो ना झुझुआई मो ई टोपी इंडिया के नहीं खे स्पेशल इनके शादी खातिर ई टोपी न्यूजीलैंड से मंगावल बा तो यहाँ तक कि अब के पोस्टमार्टम रूम में से ही निकला था हमने ओमे के डॉक्टर है ना गलत बात नहीं ना जी ना नो हाई टोपी देख के झुझुआई मो ना झुझुआई मो ई टोपी इंडिया के नहीं खे स्पेशल इनके शादी खातिर ई टोपी न्यूजीलैंड से मंगावल बा न्यूजीलैंड से ई टोपी मंगावल बा स्पेशल इनके शादी खातिर ई टोपी न्यूजीलैंड से न्यूजीलैंड से बहुत सुंदर अब देखिए राम जी धनुष तोड़ देले बा आ सीता के सखी लोग कहता कि ये सीता अरे उहे सवार का धनुष तोड़ देले बारे दादा अब का देरी कइले बारू मेरी माला बा जल्दी है माला लो आ चल के आ जयमाल करो लेकिन सीता आवतारी तो एगो मजबूरी होता लिखल बा कि राम रहले 16 बरस के आ सीता रहली 8 बरस कहीं लिखल बा कि राम 12 बरस के रहले सीता 6 बरस के रहली यानी कि दोगुना के अंतर परत रहे जैसे राम जी के समीप सीता घर भइली त एक हाथ छोट पड़ गई बेटी पतो के रह सीता निहुर के रह सीता गर्दन तक माला डाले नहीं खी पावत राम जी से सखी लोग रिक्वेस्ट करता सीता के कि ए दुल्हा ऐसा करिए ना थोड़ा मुड़ी झुका लीजिए ना नहीं झुकाएंगे थोड़ा सा मुड़ी झुका लीजिए नहीं तो 5 मिनट खातिर निहुर जाई काम बा मालवा डाला जाए तो उठ जाए मुड़ी झुकाइए झुकेगा नहीं तो ढुकेगा कैसे माला ई त बुझाता पुष्पराज फिल्म देखले बारे ना बुझाता पुष्पराज चंदन के लोग घर परिवार के कहीं के पापा का प्रणाम जल्दी हमरा से जल्दी कहे पापा का प्रणाम खुश रह बेटा फोटो खींच ली लोगी को इनकर बाबूजी आए हुए तो तार धूर छल के पानी याद करा दिया कहीं के पापा का प्रणाम मम्मी का प्रणाम चाचा का प्रणाम चाची का प्रणाम भैया का प्रणाम भौजी का प्रणाम मौगी का प्रणाम ये मर्दे ऐसा ने कलजुगी लड़का मेहरारू के गोरो पगिरल जाय दो कोनो बात नहीं के बढ़िया बा जयमाल तो हो गई अब मेहरारू संभार में आ जाए अरे ई ना संभरिए तो इनकर पापा बारे नु हेवा खर्चा रुपया पैसा अच्छा इहो ठीक है कहता अच्छा देखिए बात सही बनू यहाँ के बड़ भैया है हाँ तो का भइल बा भावे भाव से पतो चाव से ताकि ना पतो पतिला मजले पर ठीक रहे चमक रहेला ओमे यहाँ के बड़ भाई है नो देखिए 100 रुपया पुरस्कार दिहनी यहाँ के रउआ भाई बने अच्छा रउआ बाबूजी लगा चलिए अच्छा दुल्हे सरकार के बड़ भाई रउआ बने नो तो रउआ काहे अस्थिर बने भाई के फ्री में जयमाल हो रउआ महाराज भाई के जयमाल हो रहल बा रउआ चुपचाप मुंह देखता हाँ बाजा वाला लोग ऐसा ही बा अभी 200 रुपया का पुरस्कार देखिए दुल्हे सरकार के बड़े भाई दिहनी ना हम कह देले बनी तो हौ दे दी ना तब रखी रहुआ अपना पास दे दी बहुत सुंदर आगे के बात बा बना रही जाए राजा बन के राज करी अब तनी कहीं के भैया के प्रणाम भैया खुश रह बबुआ कहीं के भैया हमरा से ना समझाई तो तू बारो भैया हमरा से ना समझाई तो तू बारो बहुत सुंदर अब रउआ जाई देखी रउआ तो दिलवे जीत लिहनी है महाराज अब हाँ तनी गोर लगली है दोनों आदमी मिल के ना ये लोग मजाक करता प्रणाम रउआ कुछ चाहेगा वो दक्षिणा खोजता रे